तो मोमाजी रो गावियो, पण वणों रे हाथी जो कोमे आया था, वणों रबारियों तो कदी धके लाया ही कोनी। आज ये कह रियो, रेबारी समाज रा युवा बैठा है, रेबारी समाज रा भजनी बैठा है। अरे कणिये टोंग खींचाई तो मत करजो, धके वतो होवे तो उणने कंधा थी कंधो मेलवजो रो। क्योंकि आज री टाइम में भजनी जरिए भजन करे ना, तो अणों ने हम तो गोले में पावा वाला घणा हुआ है। अने मोरे भोपों रे मांय तो हाले ही है देवता। निवेदन है, आपरी समाज एक भोली, बहुत विकसित समाज है, भगवान रे प्रति भाव राखवा वाली समाज है। अने समाज रे मांय शिक्षा री कमी है, जरूर है, क्योंकि वार वार जड़े मैं भाषण दीधा क्यों परो के भोपो जी ओसा वणजो न हमारे टाइम में भणवा में रह हले रा। तो धके जाओ जो लड़े के बापजी थोरे काऊं है। सेवा खूब करजो भगवान री। मंदिर तो अतरो वणी पण पूजवा वाला थोड़ा दाड़ों रे पूठी मळे नी। मंदिरों रे मांय सेवा करवा वाला पुजारी ने भक्त मळे नी। क्योंकि दाड़ो दाड़ो भक्त खूब खराब आवे रियो है। धर्म री हानि वेवा रे मांय अनेकों षड्यंत्र आपरे समाजों रे मांय हाले री है। मंदिर नैनो पर बणावजो, पण पूजा वणी व्यवस्थित करजो, ताकि भगवान री कृपा आपरे माथे होय दाड़ो वणियोड़ी रही। आज मूं जण जग्या जाऊं, अनेकों रबारी समाज रे हाथी मोमाजी रे माताजी रे मंदिर बणे रिया है। आपने निवेदन करूं कि मोरे ने साधु संतों रे जतरा पगे पिया मेलो वण मांयला थोड़ा चारों ने समाज रा कोम में कटे लगाणा चालू करजो। क्योंकि थे जरे मोरे माथे विश्वास राखे ने धर्मांतरा कार्य में यूं कहो कि भाई भोपाजी ने 5 रुपया दइयो कि साधुओं ने 5 रुपया दइयो तो कटे पुनार्थ तो मारे खाली। अरे देवता, जतरा मोरे पगों पिया मेले रिया, अतरो कोई आपरो भाई कटे ही धंधा में कमजोर है, थे देसावर गिया रा न भाई रे घरे माल है, तो 5 रुपया वणना देन वणना टाबर परा भणावजो, 5 रुपया देन वणना विवा परा करावजो, ताकि आपरी समाज रे मांय कोई दाड़ो कोई वस्तु री कमी नी रहे। मूं जगह जगह देखे रियो, खुद रा भाई रे तो घरे कदी जाइन वणी ने हुक नी पूछे रियो। जगह जगह देखे रियो, भाई रे घरे तो 5 रुपया कदी कन्यावल नी घाले रियो। पण मारा हरका जरिए भोपो जी कियो कि आज री टाइम में खूब बढ़िया शौकीन वोड़ा रा। अने मोने भूखी हुए तो मोरे पगों तो तरत 5000 ने 51 तो तरत मेलो। तो मारो निवेदन है कि मोरे पगे पिया वो मेलना भी ओसा करो परा, ने अगर आपरो भाई कोई कमजोर है, आपरा परिवार में कोई कमजोर है तो वणे 5 रुपया दे धके वधारवा री कोशिश करो। अरे हीकणो हो तो सिरवी समाज थी हीको, क्योंकि वणो रे एक पेड़ी थी हजारों पेड़ी वणे री है। ने मूं तो हमें देसावर में रबारियों री जतरी दुकान देखो ना, तो एक दुकान करे जो पाड़े रो पाड़े मारो भाई आवे ने फेर बीजी दुकान करे। अरे करनी है तो एड़ी दुकान करो कि आपरी समाज में एक थी चार सितारा वेर वधे के धंधो करनो है तो रेबारी समाज रे मांय एक थी चार आदमी समाज रा राखणा चालू करो, ताकि कोई दाड़ो आपरे पाड़े धन री कमी रहे नी। अने रेबारी समाज ने निवेदन वही करूं कि आपने भगवान लक्ष्मी तो खूब घणी दई री, अने कोई दाड़ो रेबारी समाज रे पाड़े धन री कमी तो रही नी। अरे पेला ही ओनो ओनो देन मठ मंदिर आप रेबारी समाज हदारिया था, तो हम तो रेबारी रे पाड़े करोड़ों रुपयो है। निवेदन मारो आपने वो है कि अगर आपरे पाड़े भगवान लक्ष्मी दीदी है, तो वणी लक्ष्मी ने जण जग्या कोई रेबारी समाज रो हॉस्टल वणे रियो है, जण जग्या रेबारी समाज रो कोई भवन वणे रियो है, देवता 5 रुपया आपरे जतरी भगवान दीदी है सरदा, वण मांयती 5 रुपया वण मां वापरना चालू करजो, ताकि समाज रे मांय आपरी समाज आगे वधी। आईकॉन वधियो तो आपरे मांयती डॉक्टर वणावन मेलजो, आपरे मांयती आईपीएस वणी, कोई पुलिस ऑफिसर वणी, तो समाज रो नाम ही मोटू वई। वणने हाथी हाथी आज री टाइम रे मांय राजनीति रो समय भी आयो रो है। जण जग्या आपरो बाहुबल क्षेत्र है, वण जग्या रेबारी समाज ने समर्थन दे, रेबारी समाज रा छोकरा ने धके वधारवा री कोशिश करजो। मूं एड़ा एड़ा जगह गांव देखे रियो, वणी गामों रे मांय रबारियों रो बाहुबल वेतो धके ही, रबारी रो छोकरो कदी धके नी आवतो, क्योंकि वणी आपे टांग खींचाई चालू राखे रिया। देवता वा टांग खींचाई कम करनी चालू परी करजो, तो रेबारी रो दीकरो कोई दाड़ो थोरे ही कोमी आवी। क्योंकि राजनीति एक एड़ी चीज हुई री है कि जण समाज रे मांय राजनीति रो प्रतिनिधित्व नी है, वा समाज आज हुजी कमजोर है। अगर ओपरे में बे नेता अणी जगह 1000 नेता वेता अने 50 परा वेता, तो अबारी टेम रे मांय ओपरे रेबारी समाज ने एक मोटा थी मोटो योगदान ओपरे रेबारी समाज में 5% मलवान तो डीएलपी रे मांय वो पण नी मलियो, क्योंकि ओपी नोम अलग अलग दीधा रा, कोई जगह रेबारी लखायो, तो कोई जगह देवासी लगायो, तो कोई जगह रगबारी लखायो। ने मारा युवा साथी तो एक बार नवो नोम लेन फरे मालधारी। अरे एक नोम थी अपन अनेकों सुविधा मलवा रा दाड़ा आया था। तो आपने निवेदन है, ओपरा समाज रा आगेवान वण वास्ते भी लड़े रिया है। हाँ, अगर जलंधर नाथ जी री ओपरे माथे कृपा री, तो 2035 सुधी सरकार ने सिर झुकावे रेबारी समाज ने आठ सीटों देणी है एमएलए रे वास्ते, क्योंकि वण मांय ओपरे आठ जातियां आवे री, आठ जातियों रे मांयती कणोरू बाहुल नी है। धन्य मूं तो कहूं कि वणो गुजरों जो अपन 5% आरक्षण दे रही हूं, तो वणती ओपरा अनेकों ओपरा आज डॉक्टर वणिया है, अनेकों ओपरा मास्टर वणिया है, अने अनेकों आदमी ओपरा पुलिस रे में आया है। निवेदन है, ओपरा टाबरां ने भणावजो, देसावर तो मेले तो भले मेलजो, वरने हाथी कोई एवड़ो बच्चो देखाई रियो है कि ओ बच्चो नी गांव रे में भणे ने कोई धके वधे के अन वणे बच्चा रे में भणवा री काबिलियत है, वणे माँ बाप रे पाड़े वणी यथाशक्ति परिवार पिया नी घाले हकतो है। तो मारो आपने निवेदन है, क्योंकि मूं भोपो जी हूं, ते समाज मने पिया घणा ही दे रियो। एड़ो कोई समाज में कोई भी गांव रे में बच्चो है, अने बच्ची है, ने वो भणनो चाह री है, ने वणी पारिवारिक स्थिति खराब है, आप करिए भी मारे घरे वणे फोन करावजो या करिए भी मिलावजो। मारे मंदिर थी जतरी चाहे वणी परिवार ने सुविधा दे, अने वणी बच्चा रे जतरी भणवा रे में फीस लागी, वा मारा मंदिर थी मूं पूरी भरवा री कोशिश करूं। आप मनो पिया दे रियो, वणी पियों ने मोरे काव करी है। अरे आपरा दीदोड़ा पिया कोई समाज रे कोम में परा लागा, धर्मांतर रा कोम रे परा लागा, तो देवता में इटे आयोड़ा कोई कोमे आवे है, नीतर तो बस भोपो रो पा है, धके धके कई वेळा क्यों हमें कह रियो। अगर जालोर जिला रो नी के तो कई भी जगह रो है, रेबारी समाज रो बच्चो भणवा लायक है, बच्ची भणवा लायक है, परिवार री स्थिति कमजोर है, तो करे भी आप मने यथासंभव माती जतरी कोशिश वे, वणने भणवा री फीस थी लगावे, वणने रेवा बेवा री फीस सुधी मारा मंदिर थी मूं करवा ने तैयार हूं, क्योंकि मूं अने बीजी समाजों थी कोई लेतो नी, मारे कोई करना ही भाव नी के मारे करना ही 5 रुपया लेणा ही है। देवता आपने निवेदन है, आप जो अठे आयोजन राखियो है, माँ कालिका जी ने कोनामा मां निवेदन करूं कि मकवाणा परिवार माथे आपरी दिव्य आशीष वणी राखजो, अने आ परिवार खूब आगे વધતો रे, अने परिवार माथे मारी।